आज तो लेट ही होगी, शिखर दोपहर ही होगी। या हे भगवान। है। सुणे के? के है? कित जा माणस है? घरां जाऊं, दिखदा कोनी तने? कित जा के आई फिर, बता दे मन्ने भी। खेत में जाके आई हूँ, अर लिमिट में रह के बात करया कर। माणस। बात किस तरह बोले तू न्यू? नाम भी है मेरा। बात सुन ले, छो में आण की जरूरत नहीं है, 1 मिनट में घर तै कढ़वा दूंगा। तू तो बेरा नी के कढ़वा देगा, गरीब जरूर हाँ, फेर किसे के दावेदार कोनी हम। आड़ै रहोगे ना तो दावेदार बन के रहना पड़ेगा, सुनगी? मानूं थारी खेती ले राखी है, इसका मतलब न्यू थोड़ी होवे तू आंदी जांदी ने छेड़ेगा, सारा दिन परेशान करेगा। जे या बात नी घरां बता दी तो तेरा क्या हाल होगा, तू सोच ले। मेरे भाई ने जाणे है नी तू, तेरा वो हशर करेगा जो तू सोच भी कोन सकेगा। तेरा भाई मेरा के हशर करेगा? अरे म्हारे दिए टुकड़्यां पलै है वो। अरे 1 मिनट लागे उसने आड़े तै भजांदी आणी, रोटी भी खाण ने कोन मिलेगी थमने, रोड पे भीख मांगोगे। क्यों भीख मांगांगे हम? भगवान ने हाथ दे राखे, पैर दे राखे, काम करांगे, मेहनत करांगे, दिहाड़ी करांगे, वो ही काम थारे खेत में करण आ रहे हैं, वो ही किते और कर लेंगे। अच्छा, किते और करया था तो आड़े क्यों आए? मेरे बाप के आगे भीख मांगी थी हमने काम की। मानूं, जरूरत थी हमने, न्यू था, रोज की दिहाड़ी करांगे, कदे किसे के जावांगे, कदे किसे के जावांगे, पर एक जगह काम मिल जाए नी, उस बरगी रीस कोनी होंदी। अर तम इस बात का फायदा ठाओ। तो मैं भी तो यही कहूँ चंपा, तू मेरे के लिए एक काम कर, मेरे के लिए सेटिंग कर ले। तू कहोगी ना, मैं वो काम कर दूंगा। और इस घर में राणी बना के रखूंगा, किसे भी चीज की टेंशन कोनी होगी तने। जो तेरे मन में विचार है नी, इसे मेरे मन में कोई विचार कोनी। अर भतेरी छोरियां देश में, किसी और ने जाके छेड़ ले, किसी और ने बहू बना ले, तू मेरे पीछे क्यों लाग रहा है? हाथ जोड़ूं, पीछा छोड़ दे मेरा। मन्ने पसंद तो तू है, और छोरियां तै मन्ने के लेना देना है? क्या बात सुन ले, मैं तन्ने अपना बना के रहूंगा। इस जन्म में तो मैं तेरी हो ही कोन सकूं। मेरे बारे में विचार करना छोड़ ही दे तू, फायदे में रहेगा। इस जन्म के, मैं तो तन्ने हर जन्म में अपना बनाऊंगा। और तू अपनी मर्जी तै नहीं बनेगी ना, तो एक बात याद रख लिए, जबरदस्ती बनाऊंगा। जो चीज मन्ने पसंद आगी ना, उसने मैं लेके रहा करूं। देख राजवीर, जबरदस्ती क्यों करेगा तू? देख, कोई फायदा कोनी इन बातां में। तन्ने भतेरी छोरी मिल जाएगी, बड्डा बड्डा खानदान की, कोई गाड़ी देवेगा, इतना सारा धन देवेगा, किते और टोह ले नी। म्हारे धोरै के है, हम तो दिहाड़ी करणी है, बस पुगदा नी, पेट भर के भी कोनी सो सकां हम। चंपा, तन्ने सारी बातां का बेरा है। तू बावली बात क्यों करे है? जब मैं कहण लाग रहा, तन्ने सारी चीजां की मौज हो जाएगी, मेरे गेली बात करेगी ना, और फिर मान जा, फिर कहूँ मैं आखिरी बार तन्ने। ना, कुछ कोन धरया इन बातां में। और मैं लेट होण लाग रही हूँ, मेरा रास्ता ना रोक्या कर तू। मेरा भाई नै इब तो खेत में रोटी दे के आई हूँ, घरां जाके घर का काम भतेरा करना है मन्ने, घेर में डांगर खड़े होगे, वे भी बांधणे हैं, घाम आ रहा था कितना। चंपा, आखिरी मौका दूं तन्ने मैं, के तो मेरे गेली सेटिंग कर ले, ना फिर देख लिए, अंजाम अच्छा नहीं होगा तेरा। के करेगा, के कर देगा तू? मैं वो कर दूंगा जो तन्ने सपन्यां में भी नहीं सोची होगी, ठीक सै? देख, भतेरी होली बात, दूर हो जाए, जाण दे मन्ने। तू पागल बात क्यों करे यार? मन्ने कह दी जब, मन्ने तू पसंद है। छोड़ दे। एक दिन तन्ने अपना जरूर बना के रहूंगा। माँ। हाँ बहू, कर लिया के काम? काम तो कर ए लिया, या घाम में थी, मखा खाट घाल दूं, तू उन्ने बैठ जा। ठीक करे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, खेत में जा आऊंगी मैं। खेत में तो मैं भी चाल पड़ूंगी, इब रुक्का तो बण ए गया। तू के करेगी, घाम हो रहा है, our new भी चंपा आण आली है। फिर के बात होगी, आ जाएगी चंपा। अर तन्ने है ना सारा दिन लाग जा है उड़ै, अर दोनों चाल पड़ांगे तो थोड़ा काम बण जा। कोई ना, घर नै संभाल लिए बेबे, चंपा अकेली रहोगी घर में, अच्छा कोन लागे, न्यू पीछे तै बता के बेरा कौन आ जा। ए माँ, आपां के जोहड़ किनारे रहवां हां, अर गाम तै जमा परे रहवां हां, गाम के बीच में घर सै। ये चाची ताई और चक्कर काटदी रहे हैं किमे, बै कोनी, इतनी टेंशन ना लिया कर तू। बै की ये बात सै, ये चाची ताई ये नाश करे हैं। काल नै एक बात की दो बात बना के बतावेंगी गाम में, के फायदा? या तो तू ठीक कहे माँ, भरोसा तो किसे का कोना रे आज के टेम पे, पर इब अपने घर में डर लागण लाग गया, तो बाहर कड़े सेफ हाँ। अर तन्ने सुनी कोनी, देख एक छोरी गेल, ब्याहणी आली गेल कितना बुरा हाल मचाया सै। वो तो जीना तो के रह रहा है माँ, एक एक सेकंड पर डर लागे है। और रे, किसे का भरोसा कोनी आज के टाइम पे तो। जब भी कहूँ हूँ, बेबे, अकेली ना छोड़िए चंपा ने। ना, ठीक सै माँ, फिर तू जाइए। मेरे तो नू थी, तौले आ जावांगे, तेरी भी सी आसंग रह है, और दोनों कर आवां। कोई बात कोनी, वो रोशनी चाहे ना, उसके गैल चली जांगी मैं तो। दोनों जने मिलकर काम कर ल्यां हाँ, मन्ने भी सहारा हो जा और उसने भी। हाँ, या तो ठीक है। वा चाची बहुत भली, मन्ने इसा लगा अपने गांव में एक वा ए न्याल करे सै, और तो पानी की घूंट ना दे। हाँ। वो देख ले सुमन, वा तो नाक पे माखी ना बैठण दे किसे का। ए, उसकी तो के बूझेगी बात, अपनी सासू ने तो बहुत दुखी राख्या करती वा। ये वा गाम ने दुखी राखे सै माँ। हाँ। सासू ने तो आपे राखेगी। और कई बार मन्ने टकर जाया कर, हाय, तू काम करे जा, तेरी सासू बैठी रह, माँ मेरा मुंह ना लागे, बेरा सै कुण सी राही चलावेगी। हाँ। तो अपना बसा ले। ठीक सै, उस तै तो बच के रह्या कर। मैं तो घणी ए रहूं सूं, तने बेरा कोनी, मैं फालतू किसे की ना सुणूं। पहले टोकूं कोनी और पाछे अगले ने छोड़ूं कोनी। नू तो मन्ने पूरा भरोसा है। मैं नू कहूँ थी, वो हिसाब किताब करना था दुकान आला का, कर दिया के? ए माँ, कड़े कर दिया। आए। यो काम में कोनी निमड़ के देंदा, और कई बे ध्यान ना रहंदी। तू धोरे बैठ के ना, और जब बता दिए के कुछ सै, जब ये बनेगा वो तो, तन्ने भी तो टेम ना रहंदा। के करां, काम इतना हो जा खेत क्यार का। अर नू बता, मैं नू सोचूं चंपा ने सिलाई का काम सिखा दूं के? ले, या भी किमे बूझण की बात सै? दो पीसे छोरी खुद कमांदी हो ना, तो दूसरे का भरोसा कोनी रहवै। बेशक सिखा दे माँ, मैं तो जमा राजी सूं। अर मैं तो कई दिन की कहूँ थी तन्ने। बात करूंगी, दिखां, वो सिलाई सेंटर खुल्या है ना सरकारी, कम फीस लागेगी उसमें। माँ, उससे मैं नाम लिखवा दूं। फीस चाहे फालतू लाग जा, दिए जांगे, थोड़ा और काम फालतू कर ल्यांगे किल्ला का, पर जगह देख लिए किसी सै। ए, सरकारी योजना तो सिखावेंगे वे, और घणी ए छोरी छापरी जाण लाग रही है, मशीन भी मिलेगी। वो तो ठीक सै, पर तने बेरा सै, मन्ने जुण सा भय लागे है। भय तो साची है, नू करूंगी, मैं छोड़ आऊंगी उसने, और छुट्टी होगी जब ले आऊंगी। हाँ, ठीक सै। हाँ। आपां ने के माणस बरत राखे सैं, के बेरा कुण कित के आवैंगे सैं काण। वो तो लुगाई है, सारी लुगाई है, बता। फिर तो ठीक सै। अर जा चली जा, क्यूं वार करे फिर। जा। मैं घर ने चली जाऊं। हाँ, ध्यान राखिए, तो उसने रोटी घाल के दे दिए। दे दूंगी, इतनी चिंता मत ना ठा कर तू। वा पल्ली किधर ही है? देख, वा धर राखी भीतर, मैं ले आऊं हूँ। ठीक हो गया। खड़े हो गए और इधर उधर भी लाग रहे, तो करवाना पड़ा अपन। हाँ भाई, किसा है? कुछ ना, भीतर जाऊं था। बोलो बाबू, के कहो थे? भाई, नू हांडे तै किमे पार पड़ जाएगी? तो ठाली थोड़ी हांडूं हूँ, काम जा रहा था। भाई, जो घर के काम हो ना, वे ना करता, इसे न्यारे काम तेरे के हो गए, जो तो काम जा रहा था। अच्छी बात करे बाबू, घर के काम मैं ना करता तो कौन करे है? पड़ोसी आवे के करण? दिन रात खिंचाई मेरी ही जा काम की। तो तू क्यों करे बाबू? टाल कर दिया करो, सीरी राख राखे, वे क्यां तै राख राखे हैं? तो सीरी राख राखे ने, खुद का काम करेंगे, अपना ना करें वे। अपना भी करेंगे, मैंने कह राखी उसते, वो नू कहता मैं कर दूंगा, और तू ना जाया कर खेत में, जो करना मैं कर लूंगा, ठीक सै? हाँ, स्याणा हो गया तै, तै कर लेगा। खेत में जाए बिना काम ना बण्या करते, मन्ने बेरा के करना, के नहीं करना है। तो बाबू, आजकल सारा सौदा मशीनां तै हो है, नू कोन कस्सी लेके लागे रहो। आदमी बिना मशीन भी ना चाल है, हैं? सारे देखो डोले डाले किस तरह करा के गोड़ी मरवानी थी उस किल्ले में, तेरे ताई कही थी, करवाया था ना वो काम। अरे तो मिल्या कोनी गोड़ी आला, मैं के करूं? मिल्या कोनी। जाके तो आया था खेत ट्रैक्टर आला धोरै। तन तो सर गया, मन्ने ना सरै। और किते की काम देख लेते, नू ना हांड ठाली। फार्म भरण लाग रहा हूँ, नौकरी मिल जाए किते न किते यार। मजदूरी करी कोन जा मेरे पे। मजदूरी करने को सीरी लाग रे, कोई मजदूरी की दाब दे रखी तेरे पे, हैं? इतना पढ़ाई तेरे पे खर्चा लगा दिया मन्ने, तू किते फार्म फुर्म भर के किते कामयाब कोनी हो जा? तो फार्म भर रखे हैं, टेस्ट आओगा, पाटेगा, जब नौकरी लागूंगा तो नुस्सा हथेली पे सरसम हरी कर दूं, ईब लाग जाऊं मैं, ईब ड्यूटी चढ़ जाऊं। बेटा, वो तो मन्ने बेरा है, तन फार्म भी भरा है, सारे काम करे है, फिर जो कामयाब वाले बालक सै ना, वो न्यारे दिख जा हैं, जो अपना धंधा लाग रहे हैं दिन रात पढ़ाई के, और तैं खाई रोटी गाम में, खाई रोटी कदे ब्याणी, शहर में हांडै है तो किसी पढ़ाई करे है। ठीक सै बाबू, तन्नै तो वो ही काम कर दिया, दूसरे की थाली में घी घणा दिखै है। आप आला छोरा तो किमे कोनी लागदा, अर वे आवारा हांडै हैं, वे तन्नै आच्छे लागै हैं। भाई, मन्नै कोनी, गाम नै अच्छे लाग्या करै। जो अच्छा आदमी होगा ना, वो मन्नै एकला नै नहीं, सारे देश नै अच्छा लागण लाग जाए। अर जो डिफाल्टर होगा, कोई न्यू हांडदा होगा, वो सारा देश ए कह देगा। हाँ, वो सारा देश मन्नै भी न्यू कहण लाग रहा, वजीर का छोरा बहुत लायक, थाम ए कोनी समझदे। हाँ, मैं कोनी समझदा। क्यों खामखा नै तेरी शर्म भाई रे, किमे काम कर लिया कर, अर खेत में गेड़ा मारया कर, तो जरूरी है। ठीक सै, तो काम होणा है, मन्नै बता दिया कर, मैं कर ल्यूंगा, वो करणा वो, अर तू ज्यादा वो ना लेवे टेंशन, ठीक सै, हम संभाल लेंगे सारा सौदा नै। बेटा मेरे धोळे आगे कमांदी कमांदी, न्यूए कोनी पीसा बणै नै। 1 मिनट में न्यू कह दे दिए बाबू 1000 रुपये दिए, 2000, वो न्यूए ना आंदे हैं। बातां तै काम करणा पड़ै है। तो अपणै कमी क्या चीज की है? कितना बड़ा जमींदार रहा के 2-2, 4-4 हजार रुपये कोनी अपणै? तो कमी कोनी, मेहनत करी है मन्नै, खून पसीने की कमाई सै या। अर न्यू तेरे ही ढाल उड़ाण लाग गया ना, तो किमे कोनी, कंगाल सां। तो म्हारी खातर कमाए होंगे, अक किसे और खातर कमाए हैं? हम म्हारे बाळकां खातर कमावांगे, न्यारा काम तो बाबू तन्नै किमे करया कोनी। अरे थाम ए कमाओ तो मेरी सोच हट जाएगी, कमाण दे तो कोनी थाम ए। टेम आओगा ना जब कमा लेंगे, ठीक सै बाबू। फिर कद टेम आओगा? खाना नीचे तार जार चलते सैं। न्यू बेरा नी के करणा, के नी करणा। न्यू कोई थी इसका गेट का मोक मार दी, पैंट यो भी नुक्का न्यू पड़्या है, कमावेगा। रगा न्याल। चंपा, कड़ै खो री है? कुछ नहीं भाभी, कड़ै खोऊं थी। ना, किमे तो बात सै, न्यू गुमसुत्तो तू कदे भी ना बैठै। ना, ना, थोड़ी सी आज हरकत होगी, मन्नै सोच न्यू बैठी थी बस। एक तो यो मामा के इसी रह के आई सै, हरकत होगी। या भाषा कद छोड़ेगी, तू न्यू बता दे। भाभी, के बात होगी? बात का मतलब तो वो ही है। मतलब तो वो है, पर आपां बोलदे कोनी ना, अजीब सा लागे है। अच्छा, न्यू बता, रोटी खा ली तन्नै? मन्नै तो खा ली, तन्नै खा ली कि ना खा ली? ना, इब खाऊंगी मैं तो। कद खा ली? तन्नै घाल के तो कोनी दे। ले, अच्छा, और जब मैं 2 घंटे और लेट आऊं तो तू रोटी ना खावै? ना भाभी, तन्नै बेरा है, तेरे हाथां तै रोटी खाया करूं मैं। तेरे तै पहले कदे खाई है मैंने? वो तो मन्नै बेरा है, पर मन्नै आज बात में रोळ लागे है। क्यों रोळ लागे भाभी? तू इतनी उदास रह नहीं सकदी। बात बता के है? क्यों, जरूरी है कि? किमे चाहिए के? कुछ कोनी चाहिंदा। जे मन्नै कुछ चीज की जरूरत होगी नी, मैं आपे कह दूंगी तन्नै। कह तो तू देगी, पर पता ना। चल छोड़, और बता, दिन किसा गया तेरा? दिन किसा जावै, भाई लाग रहा था स्प्रे करण में, रोटी दे आई, बस वो है काम मेरा तो। हेरा काट के छोड़ आई, आंदा लिया होगा। आज तेरी ढब्बण ना मिली तन्नै राह में। रोळा आड़ै सै, मैं समझ गई। हाँ भाभी। ना तो इतनी बता दे रे, तेरी 3 घंटे बात ना सपड़ै। वा तो कोनी मिली, आज गई ही कोनी वा, बेरा नी कित जा रही थी, ना उसकी माँ मिली मन्नै। ए, मिलेगी कड़ै, वा उसकी बुआ के जा रही सै। तन्नै बेरा था? बेरा था, पर ध्यान ना रही, ये मेरे सिर ना हो जिए तू। फिर तू बता भी सकै थी, तन्नै बेरा है नी, उसके गेले इतने बात नी मार लियो नी, इतने तो रोटी भी हजम ना हुआ मेरे। बता तो दी, कोनी ध्यान रही काम में। ये ध्यान आई जब तो बताए दी। कितनी की देर में आओगी वा? कितना के दिनां में आओगी? काल आओगी ना, कालजा डिगावै। अरे एक बात बता, थारा जब ब्याह हो जावा, जब क्यूकर जी लागेगा थारा दोनुआं का? भाभी, हम नी एक ए घर में ब्याह करवावांगे। वा मेरी दुराणी बनेगी या मैं उसकी दुराणी बनूंगी, बस। बस। अरे नाता चुंडे के तारे तोड़े पाटा है। नाता ही दुराणी जिठाणी का रहेगा, लेकिन हाँ तो बाण बाण है। बेरा सै मन्नै जिसी बाण बाण हो। ओ जुकर बाळक नहीं लड़्या करै रोड के बीच में छोटी छोटी चीजां पे, न्यू लड़ण लाग जाओ होड़ खेत में थाम। भाभी, के बात होगी? लड़ ल्यां, भिड़ ल्यां, फिर कट्ठे, तन्नै बेरा है नी, एक दूसरी बिना म्हारा ते एक पल भी जी कोनी लागे। वो तो मन्नै बेरा है, काल आ जाएगी वो। आण दे उसनै, मैं बताऊंगी। बिना बताए चली गई, बता के जाया करै मन्नै वा। सारी हाण उसके धोरै रह है तू, किमे काम भी हो जाया करै माणस नै, कदे हो जा उसके सिरांदी ए। सही होंगी सिर, उसकी इतनी हिम्मत होगी, फोन भी कर सके थी, हैं? बेरा किस तरियां बाट देखण लाग रही हूँ मैं उसकी। फोन बंद पड़्या तेरा, 3 दिन हो गए, याद रह है, असल में मेरा आला ठाई रह, खुद आळन की तो ध्यान ना रहवै। फिर? अर मेरा नंबर अगली धोरै कोन्या। रिचार्ज तो करा कोनी था, बंद ही रहा होगा वो। ठीक है, छोड़ इन बातां नै। अर माँ न्यू कहवै थी, चंपा नै सिलाई सिखावांगे। अच्छा। और के, यो सरकारी आ रहा सेंटर है, बोला उड़ै सिखा द्यांगे, 15-20 जो छोरी हो जावेंगी। फिर तो ठीक है भाभी, अपने रुपये भी बच जाया करेंगे, नए नए डिजाइन के कुर्ते बनाया करूंगी। वो कोनी वो कट कट से लगाया करे उस तरियां के। न्यू तो मन्नै बेरा सै, तू चैतर सै, एक बै चीज दिखा दो तन्नै, फट कर देगी उसका काम। पीछे का गला, वो डस डास सी बांधनी, सारे सिम्या करूंगी। फिर न्यू है, लोगां की तरियां बड़े गले तो कोनी करूं, मन्नै बहुत भद्दे लागै, इतनी कड़ दिखी जावै पीछे। खुद खुद के सिमेगी, कुम्हार क्यां नै भी लखाओगी। तेरा किस तरह सिमूंगी? तेरा तो कोई साइज ही कोनी, बराबर ही सिमना कुछ पड़ेगा। तो सिमेगा। भाभी, तेरा तो और किसे तै सिमवा लिए, मेरे समझ ना आवे तेरा ते। मैं ना बोलती तेरे गेल, चल। सीम दूंगी, इतनी नाराज क्यों है? अबे तो सीखी ए कोनी मैं। अच्छा, तन्नै डिजाइन तो सारे काढ लिए उरै बैठी बैठी नै। फिर न्यू है भाभी, तेरे सूट की गारंटी कोनी लेऊं, क्योंकि किस तरह सीमूंगी, किस तरह नहीं, मेरे तो समझ में ही कोनी आवेगा। कोई बात कोनी, मेरे तो मैं आप सीम लूंगी। पर अच्छा? तू तेरे सीम लिए ना, तो ब्याह में इतना बत्थड़ रुपया का तो सिमाई आली तै देना पड़ेगा हमने। ठीक है भाभी, ये बात करे जाएगी, करोटी भी ले आओगी घाल के? ओहो, ले आऊं सूं। बातां में तो आप ला ले सै तू मन्नै। ते तू ए पूछण लागी बात, बात पूछेगी तो बतावेगी। ये बात भी ना बूझूं के, और कौन सै बूझण नै? ठीक है भाभी, बता दी नी मन्नै सारी, इब लिया जा। ठीक है, ले आऊं सूं। किस तरियां बताऊं भाभी नै, मन्नै किस बात तै दिक्कत हो रही है। कहूं तो कहूं भी के, कहूं कोनी, भाभी नै टेंशन हो जाएगी। माँ देख, ए देख, उरा नै ले। अरे भाई, के करां, बुरा हाल हो रहा गली में। गली में तो बुरा हाल होएगा, यो पाणी सारा नाली में गया सै, नाली तो होगी बंद, ये गली चाल्लै सै। कितना मना करया था के ना, ये नू ना करो, इसमें नाली कढ़वा लो, लेकिन गली के मान्ने ही कोनी, इब हो रहे हां दुखी। सारे अपना अपना सुख देखे सैं। कईयां तो खड्डे बना लिए अपना बाहर के, भाई पाणी उसका मैं इकट्ठा कर दिया, पाछा छिड़क दिया अपना। रेता भी कोनी उड़ै अर पाणी भी इकट्ठा हो जाए। गंद में हाथ मारण तै के हुआ है, इनका कोनी आवा समझ में। किन जाके हो? अरे मैं तेरी ताई बाला कोनी है के, उसके धोरै जा रही थी। ठीक ठाक तो सै? के ठीक सै, उसका आदमी का दिक्कत हो रही है, बीमार पड़या है वो। ए माँ, वो तो बीमार सै, लकवा मार रहा है उसने, बताओ। हाँ, तो जाना जरूरी था, मगर कई दिन हो गया, हाल चाल पूछ आऊं। तू कित जा है? मैं वो जयबीर कान्ही जाके आऊं। के बात, कोई आन घर में भी टिक लिया कर। माँ, खेती ले राखी सै आपां नै, वो काम भी करना जरूरी सै। अरे वो भी जरूरी है, फिर थोड़ा आराम भी तो जरूरी है। नू शरीर है यो, मशीन कोनी के सारी हाण काम में ही लाग्या रहोगा। या मशीन सै, इसने जितना काम में लियोगे ना, उतना बढ़िया रहेगा। ठीक सै भाई, तू तो मेरी माने ही कोनी। तो पड़े पड़े गोड्डे जुड़ेंगे बेकाम में, के फायदा सै? इब तो पहला गोड्डे जुड़ के ना के सही हट्टा कट्टा पड़या है, खा पी, थोड़ा बहुत रेस्ट भी जरूरी होवे है। रेस्ट कर लिया बतेरा। हाँ। अच्छा, मैं नू कहूँ था, के कहूँ, बात और भूल गया मैं, सारी बातां नै भुला देगी। भुला देगी के? दिमाग में इतनी सौ टेंशन रहे हैं तेरे। तू भी, मैं नू कहूँ, मान जाया कर, जो होना है वो तो होके ही रहोगा। देख बेटा। आएगी याद। हाँ। मैंने उसे सिल्लोर कन, हाँ, सिल्लोर कन जाके ये। के बात होगी? 20,000 रुपये लेने हैं उस पर। ईब के काम पड़ गया? ले, फसल आ रही सै, चुगाई पे कोन लागेंगे? फिर नू तो सै कोन भाई, मंडी में पड़ते रुपये आ जाएंगे। ठीक सै, कदे वो नाट दे भाई, पिछली बार भी एक किस्त उसकी लेट हो गई थी। नाटै कोन्या, बात हो ली थी मेरी, बोला भाई ले जाइए, मन्नै टेम कोन्या। जा आऊंगी मैं। ये सूने डांगर घणे हांडे सैं। हाँ, तो जा आऊंगी। हाँ, जा आइए। अर मैं तो नू कहूँ थी, वो दुकान का हिसाब किताब करना था, कर कुरा दे भाई, कितने के देने हैं उसके? उसके ये कोई होंगे 4-5 हजार रुपये, घणे थोड़ी सैं। तो भाई आगे दुकान तै अपना सामान भी तो लेके आना है। कोई ना, मैं कर दूंगा सही सब तो। कद कर देगा? मैं सामान लेण जाऊं, कदे वो मन्ने टोक दे, अच्छा कोन लागे। उसने तो मैं कह दूंगा जाके, वो तन्ने टोके कोन्या। और किमें? दिए। और कोई शिकायत है? कोई शिकायत कोनी, बस शिकायत या ही है, थोड़ा सा आराम करना जरूरी है बस। आराम, आराम हो। वो कहा ना बड्डे स्याणे, खावो उतनी भूख और सोवो उतनी नींद। कितना ही सो ले माणस, कितना ही खा ले। भाई, आगे की सोचूं मैं, या छोरी घर में बैठी है, इसके भी हाथ पीले करने हैं। हाँ, तो सारे चीज देखणी पड़े माँ। इब छोरा देखां है, नू तो सै कोनी भाई, नू ब्याह देंगे, को देखणा पड़े ढंग से का, सामान भी चाहिएगा देने, टूम भी घालनी पड़ेंगी। के बुरा हाल हो गया, घेर का भी टेम में कोनी लगदा। ए हाँ। इसमें आलसीड़े में क्यां तै बड़ रही है? ए बेबे, के करूँ, संगवाणा तो पड़ेगा यो। ये तो सारी बारिश ने खराब कर दी तूड़ी। राम जी तो गेल पड़ रहा है, चाहे तो बूंद ना गेरै और चाहे डटै ना। इनकी छात तम और लुआ ल्यो ना। बेबे, कह तो मैं भी करया के दूं, नू करा ल्यां, पर किमे हाथ में रुपया आवे जब तो करावां। फिर आड़े इब एकली क्यां ने बड़ रही, किमे जी जिंदावर खा गया तो देखिए। आहो बावली, किमे ना हो रहा, रोज का काम सै मेरा तो। फिर के बात होगी, कितनी गर्मी हो रही, घर ने चली जांदी, इस तै अच्छा मैं घर ने देख के आई। आए, काम तो करणा पड़ेगा। तू सुणा, कड़े घूम रही है दोपहरी में? किमे कोनी घूम रही, मैं तो वो लेण आऊं थी, मिक्सी लेण आई थी। ले, तेरे ती बताई तो थी, खराब हो रही सै म्हारी मिक्सी। ए, ठीक उसका ना, ऊपर आला जार दे दिए, और वा तो ठीक सै म्हारी, वो जार खराब हो गया उसका, पाया एक वो तो ले लिए बेबे। और सुणा, के कर रही है? अच्छा, और तेरा तो काम है, काम हो तो आवे तू, है, वो जमाना दिखे। एक गर्मी कितनी हो रही सै, के करूंगी आके ने। आए, हम भी तो माणस होंगे, खेत का भी करके आवां, डांगरां का भी करां, तू डांगर तो कोन ले रही? फिर के बात होगी, म्हारे डांगरां का कोन तो घर का कितना हो जा सै, ऊपर नीचे बुहारी झाड़ी पोचा मारणा, 12-1 बजे काम निपटे है। ठीक सै, इब गिणा देगी। ऊपर नीचे रोज काढ़े है के तू झाड़ू? और फिर मेरी सासू का बेरा कोन तने? आड़े यो कूड़ा पड़ा रह सै, तम समरो कोनी, थारे ढूंढां में जाले लाग रहे हैं, न्यू लाग रहा है। बेबे, म्हारै आ जाएगी ना वा, दिखे बेहोश हो जाएगी, जे ये जाले देख लिए तो उसने। जदे तो बाहर कोन लिकड़े वा। फिर न्यू कह, मेरे पे कह्या बिना कोन रह जाए, फिर तम ए मुंह बणा ल्यो ओड़। आज किमे घणी गर्मी कर रहा सै। मैं तो इब आई ए थी, मखा थोड़ा संगवा दूंगी, घर का करके आई थी, मेरी सासू खेत कान गई। गर्मी तो हो रही सै, ये हुम्मस की हो रही सै, और ना तो यो बरसता ना कोई बात। सारा तो पाणी चढ़ा राख्या, सारी फसल खराब कर दी। इब भी बरसण का नाम लेवे सै। ना बरसे तो ये ठीक सै, तीन चार बार पाणी तार लिया धानां का, फिर डबो दे सै। जमींदार की मार आ रही सै। आ रही तो सै, फिर यो छाया खड़्या रहे है नू का नू। के करां बेबे, के इलाज सै? यो तो बरसेगा तो बरसेगा, ना बरसेगा तो ना सही। तू घर ने कद गई थी? कड़े टेम सै घर ने जाण का। रहण दे, यो सूट मन्ने पहला तो पहरी कोन देखी। तू आवे जबे, 6 महीने हो गए सूट ने सिमे ने। रहण दे। ले। परसों तो आई थी, मैं कहा आवे जब ने। तो मैं सारी भी यो ही सूट पहरे रहूंगी के? मन्ने देख्या कोनी पहरया, जहाँ तक कहूँ। तन्ने दिखे सै यो नया रह रहा सै? नया सै, के बिगड़ रहा इसका? तो मानना कोनी। ठीक सै, इब्बे सिमाया सै। खुश? ये साची बात बता दिया कर। अरे वाह, चंपा कोन दिखी मन्ने घर ने, कित जा रही है? हाँ, ये घर ने थी। तेरी ताई गेल खेत में तो नहीं गई? बेरा नी। और उसकी पढ़ाई पढ़ूई सही चाले सै के? कड़े पढ़ाई है। क्यों? और इब तो घरां ए सै, सिलाई सिखावांगे इब। मन्ने तो न्यू सोचा एडमिशन लिया था उसने। कोन्या जानदी, उसका भी मन ना मानदा। एडमिशन तो करवाया था, फिर मखा पढ़े तो घरां बैठ के पढ़ लिए बेबे, इब वो तो रुपये लाग लिए जो लागणे थे। वो तो उसकी जी की बात सै, तमने तो पढ़ाणी सै, वो उसका जी करेगा तो पढ़ लेगी, और ना फिर देखिए। देख, आड़े तो निरी ए भिरड़ लाग रही है। बेबे, इनका तो काम ए सै, ये भी किते रहवे। आपणे तो घर दे रखे राम ने, ये भी अपना खुद ही बनावे। और सुणा दे, तू के रच रही सै? किम्मे कोनी रच रही, मैं तो घर का काम करके आई सूं। इब मेरी सासू बोली, मन्ने जूस पीणा है केले का, और मैं ल्याऊं हूं उनका जार और उसमें देऊंगी पी। हाँ, तू ये जार मांगदी हांडे जाइए, उस दिन नू कह देंदी, ले आ। तीन जार ले सै, और इब तो 500 और बध गए। कोनी देवे, आपकी छोरियां ने देवे हैं, आपणे के न्यू कह थारी कमाण लाग रही भरतार। मैं ठीक सै। भरतार आले मिल जा है। कहण की तो आ जा सै ना, थारे घर आले कमाण लाग रहे, तमने के जरूरत सै रुपयां की? ना, न्यू को म्हारे तो पेड्या लागे, जरूरत पड़े उस पर तो तोड़ ल्यां हां, थाम ना दियो। ये वा ए बात सै आपणी तो, नुन्ने भी मर, नुन्ने भी मर, किसे कानी कोनी। ए बेबे, कोई इलाज कोनी। अर तू कद गई थी घर ने? मेरी तो बूझ ली तन्ने सारी। माँ। हाँ, के कर थी? कुछ नहीं, नहाई हूँ। अच्छा, मैं कहूँ थी किमे काम करवा लिया कर घर का। देखिए, बर्तन किस तरह पड़े हैं। माँ, भाभी रही घर में, वा कर लेगी। अर तन्ने बेरा नी, मैं तो खेत में जाया करूँ, खेत का ज्यादा करया करूँ। वा तो कर लेगी, तन्ने भी काम आणा चाहिए, अगले घर जाओगी तू। कौन सा काम कोनी आंदा, न्यू बता नी, सारा तो सीख राख्या है, ये करना ही जरूरी होवे के? फिर न्यू कर लिया करो, घर का मैं कर ल्यूंगी, तम खेत में चले जाया करो। तू तो इसी बात करे है, जणु मैं तो किमे काम करती ही कोनी, खेत का भी काम करूँ हूँ। माँ, तन्ने बेरा नी, देख, आपां गरीब आं, अर कदे घर का, कदे खेत का, उए टाइम पास करण लाग रहे हैं, कर कर के काम। मेरे हाण की सारी छोरी पढ़ लिख के नौकरी लाग रही है, अर लागण लाग रही है। अर मैं देख ले, थारे गेले गेले इन्हें कुड्डां में हांडूं, थोड़ी तो सोच लिया कर मेरे खातर। इतने बड़े सपने ना देखे ना, ठीक? अपना ब्योंत इसा ए है, आगे तन्ने पढ़ा कोन सकती। बस नू कर, अपना काम धंधा सीख ले, अर यो सिलाई का सिखा दूँ हूँ, तेरा आगे काम आओगा। या बात सोच के तो मैं तमने कुछ कोनी कहंदी, नहीं तो मेरे भी बहुत सपने थे, मैं भी पढ़ूँ अर के बेरा मालिक सुन ले अर मैं भी नौकरी लाग जाऊँ अर आपां ने जरूरत ही कोन थी किसी की सीरी रहण की। अपनी किस्मत में इसा लिख रहा है, के करां? तेरा बाबू देखे ने, कितना बीमार था, फिर भी इतनी चिंता थी उसने कि मेरे पाछे घर का के होगा, किस तरह संभालेंगे ये सब। माँ, बाबू ने जितना करया, बहुत करया। इब अपना फर्ज बणे, आपां घर ने संभाले राखां। अर भाभी भी देख ले, कितनी अच्छी है, कितनी संभाले राखे मेरी बेचारी। कदे भी आगे ते जवाब भी कोनी देंदी। इतनी भली भाभी किसे का घरां आया करे। तो जब्बे तो कहूँ हूँ, बेचारी अकेली काम में दुखी होई रहे है, अपना शरीर का तो ध्यान सै कोनी इसका। अर तू काम सीख लेगी ना बेटी, काल ने मन्ने गाली ना मिलेंगी, तेरे बाबू ने गाली ना मिलेंगी। जब्बे कहूँ हूँ किमे घर का कर लिया कर, पर खेत ना छोड़, खेत का मैं कर लूंगी, थम बस अपना घर संभालो और काम सीख ले बेटी। ठीक है माँ, जे तेरी यही जिद है नी, तो भाभी ने मैं काम करवाया करूंगी। बेचारी वा भी चाहवे थोड़ी घणी देर उसने आराम मिले, ओढ़े पहरे सिंगरे। नहीं है, और उसका रूप देखा नी, न्यू लागे बुढ़ी हो रही है। सारी बातां समझूं मैं, मैं तन्ने कहूँ, बहुत भले घर की है या छोरी, हैं? सही कह माँ, नी आजकल नी, इसा गरीब घर देख के कोई ना डटे। अर या तो हिम्मत आली है, जो अपणे गेले गेला हांडे जावे। ठीक सै लाडो, कोई ना, तू घणी चिंता ना करया कर, सब किमे ठीक हो जाएगा। तेरा भाई है ना? माँ। अर मैं बैठी हूँ इब्बे तो। कोई बात नहीं, भाई तो खेत में जा रहा होगा। हाँ, खेत में ही जा रहा है। आज पाणी का वार है, उसके याद था कोनी? सब किमे याद रहे है, वो तो देख ने, दो घड़ी घर में भी ना रहता, सारी हाण काम ही काम देखी जाए, इसी जिम्मेदारी पड़ी है उसके ऊपर तो। कोई ना माँ, मैं रोटी और चाय दे आऊंगी, उसके बाद घर का काम कर लूंगी। भाभी कित हांडेगी, कित हांडेगी तू, तेरे गोड्डे पहले ही दुखे जावे। मन्ने तो 2 मिनट आण की लागेगी, 2 मिनट जाण की, भाजी भाजी जाऊंगी, भाजी भाजी आ जाऊंगी। फिर भी लाडो, तू अकेली जाओगी ना, ठीक कोना, मैं गैल चाल पड़ूंगी। माँ, तू थक जाएगी, गर्मी देख कितनी होवे। गर्मी मन्ने कोई न्यू बता, सारे घर के आदमी है, उरे ते लेके खेत लग काके ताऊ मिलते रहे मन्ने। अर वा कविता देख ले, उसने ले जाऊंगी गेले। ठीक सै तो कविता ने ले जाइए, our new करिए, लासी ले जाइए छोरा खातर। चाह तो अपने सांझ ने पी लेगा। सारे काम करे, काम का टाइम सै, नू कही थी इसने मिस्त्री के ले जाइए, या भी बताई उरे खड़ी है। बेरा ना के करे, जमा फुर्सत ना मिले। और टाइम आओगा नहीं इसका। तो राम राम। राम राम भाई। हाँ भाई, ये ट्रेली ने ले जांदा, कै दिन होए मन्ने कहंदे ने। ट्रैक्टर तो खाली कोन्या। तो ट्रैक्टर खाली नहीं तो उसका रंग कोराला मांग लिया, वो को नाटे, अपने नाट दे उनने। आपां को नाट दे, वे दाड़े देसी नाट जाए। किमे को नाटे, उन्होंने टाइम पर करवाई ना करवाई, सा है टाइम पर की रख इसकी मांगा है आप ही। या खराब हो रही थोड़ी रिम राम, इसके टूट रहा है का दो करवा ली, ठीक है। और गेल ने थोड़ा एक जाला लगवा ली इसको। मैं रुकूं था। हाँ। जाला तो लगवा लें इसके, ये रिम नए लेने पड़ेंगे इसके। तो लिया फिर, एक दिन काम छोड़ दे। इब काम को छोड़ दूं, फसल भी तैयार हो रही है। तैयार हो रही, फिर या ट्राली चाहिएगी ना अपन। ट्राली चीज तो सारी चाहिए टाइम पे। हैं? और टाइम पर जा खराब पाएगी, किसकी मांगदा हांडेगा, कोई ना देगा। आशा नै छोड़ के आऊंगा, इसने करूँ ट्रैक्टर नै खाली। ठीक सै, कर लिए। और उसमें धानां में दवाई गेर दी के? हाँ, धानां में तो दवाई गेर दी, बाड़ी अलसा री सै। बाड़ी तो अलसावै, पाणी भरया था अर एकदम गर्मी गेरन लग गया, अलसावैगी वा। बेरा कोनी राम जी के करके मना के नहीं। बस ठीक सै, अपणे जो किस्मत में लिख्या होगा, न्यू आ जाएगा। हाँ, खुबायत करने लाग रहे हैं। खुबायत में तो कसर कोनी छोड़दे। हैं। ठीक सै भाई, और उस बणिए नै कह दिए, इनको पीसे कट्ठे दे जाएंगे उसने, ठीक सै ना, बीज बाज ल्याओ ना, ये खाद खूद ल्याओ ना, स्प्रे सप्रे, तो कह दिए। उसने तो कह दें, वो परला बणिया ना मान रहा। उसका सामान ले आए थे, वो न्यू कह मेरे तो इब्बे रुपये दो, उसके पहुंचा दे रुपये। साले कर गया भाई यो तो, हैं? दूसरे पे लिया करता जी, बुला था जी, मेरे पे ले ले सामान, मखा तन्ने फुर्सत कोनी मिलेगी पीसे में, तो खड़े पाड़ा होगा, बोला ना, ये वो खड़े पाड़ा लग गया, उसने बेरा फसल आई कोनी है, दे दे उसके, यार मन जाके आने, तो उसको तो मजा आऊंगा, कह दूंगा, तो इसने क्यों कहा है? मन तो कई बार कह ली, मैं भाई ताऊ तो बात कर लिए, बोला कर राखी ताऊ तो बात, शायद रहता उसे। ठीक सै, कोई बात को, मैं मिल लूंगा उसने तो, मैं पूछ लूंगा। आई फसल उसको जान लाई रही है, टाइम पर फसल देन लाई रही है। वो, मन्ने 5000 रुपये की जरूरत थी, घर का सामान लेणा। 5000 की? तन्ने दुकान बता रहा है, उठे लिया। दुकान वाला के हो रहे 5000 रुपये, और रुपये दूंगा जद सामान देगा आके। भाई, अपना देख के काम करो, न्यू खर्चा बहुत होने लग गया थारा, इतना तो हम भी ना कर रहे, इतना तो हम करने लग रहे। तो के करां, माणस भी छां घर में। माणस तो सही। इब तो हम तो बिना इकट्ठा ले घेर दो, हम तो देख देख के लेना पड़े सामान। ठीक सै, शाम नै ले आऊंगा। अर मन्ने कही थी, दिन रात कमाओ थे, अर टाबर कमाण लाग रे, एक माछड़ी बांध ले कोई ढंग सर की देख के ने, हैं? डोलियां में दूध घलांदा, आधा पानी दे। भैंस का ही करां ना करां, बराबर ही सै। बराबर। क्यों, म्हारे कर्म तो माड़े सै ही। वो पीछे से लिया था भैंस, वो ल्यांदे तो काटड़ू मर गया, पाछे उसके थण चढ़ गए। के करां, सै तो कर्मां की बात सै भाई। फिर न्यू कह देंगे, इनके सीरी है, हमने उसमें बदनामी है, भाई इनके धीणा कोनी बांधता, कंजूस सै यो। दुनिया तो बात बनाण की है तो। दुनिया बनाई जाए बात। बिना हड्डी की जीभ सै, वो किसे ने किमे कह दे। भाई कही जाऊं, अरे ट्रैली वाला भी काम कर ले। ट्रैली अच्छा हमने पहुंचा दिया। और देखियो कितना डंगा चढ़ रहा है, इस पर थोड़ा स्प्रे मार दे, पीड़ा कांडा सौ बात दिन रात निकला तो रख। सबरे दो मजदूर लगाए ने साफ करवा दी थोड़ा जमा। करवा दिए इसने, कई बार कह ली मन तो तन्ने फुर्सत कोई मिलती, और वो रिंगट सै, वो कदे जवाब दे, मुँह नहीं कंधा बाबू मैं करवा दूंगा, 100 बार कह ली उसका ही भी। तो देख, उसकी मैं ना कह सकता, ये मैं कहूंगा तो फिर तो तू म्हारा घर का मामला में दखल दे है बेकाम में। ठीक सै भाई, हाँ। न्यू एक सै, या तो मैं घणी दाब कोनी दे रहा ना, म्हारे बतेरा भगवान का दिया, सब किमे खाए पी लेगा, कर लेंगे आप। फिर के करेंगे, सिर पे बैठता हुआ है। सिर पे तो बैठेगा, लाड इतने करो। क्या करां थे, घर में कोई सा तो कोनी हो, हैं? मानो जानो कि नौकरी नाकरी लाग जांदा, कोई नहीं, फिर कितने कितने रिश्ता रास्ता है कि ना पर कर देंदे। ठीक सै, तो हम बनिए तो जाया एक तो। मैं जाऊंगा बनिए, लेकिन दवाई चाहिए तने, स्प्रे चाहिए, अब यो खाद चाहिए दिया ये। ये तो किमे जरूरत कोनी है। ठीक सै। और उसमें मेरा भाई कई बार कह ली, उसमें देखो उस किल्ट में पानी भरया है, तीसरा नंबर में कोराड़ा सर रहा है, उसका नाली में तार दे, बिक जाएगा, उतर जाएगा तो पानी डट जाएंगे। कौन है ट्रैक्टर या ट्राली छोड़ के ना, और सीधा खेत में जाऊंगा आज, खेत में। यो ट्राली वाला काम करो ये तो आज। ठीक सै करवा दे तो। और के, यो जरूरी है। और रुपये वाले करियो घाटो। रुपये वाले मैं ले दूंगा शाम को। हाँ, ठीक सै ना? 5000 रुपये दिए। मैं दे दूंगा। अपने नु क्या करें, सीरी तो थम ही मार रहे हो, मैं नहीं दूंगा तो लिया हुआ कौन। ठीक सै, जाओ। ठीक सै। नहीं, मैं ट्रैक्टर जाऊँ, साला करवाइए जरूर। वो जो मैं ट्रैक्टर खाली हो गया कि मंडी में खड़ा था। माँ ने भी पूरी जिद कर ली, मैं जाऊंगी आज खेत में। न्यू कोन बेरा कितनी गर्मी है, मन्ने घरां छोड़गी। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। तू? हाँ मैं। उरे के लेण आया? एक बात है चंपा, काम तो तन्ने सारे आवे हैं। के मतलब? मतलब के, काम करदे कितनी सोहनी लागे है, देख। काम तो करूंगी, मेरा घर का काम है, बिगाना थोड़ी है यो। मैं नू चाहूँ तो मेरे घर में भी नूए काम करे। देख, सारे खेत में जा रहे हैं, पहली बात तन्ने आणा नी था उरे, दूसरी बात इब आ गया तो बकवास ना करे। सारे खेत में जा रहे हैं ना, जब भी तो मैं आड़े आया हूँ, तू समझदी कोनी यार। देख, बहुत हो लिया है, लिमिट में रह के बात कर। नी, नी, ये जामा अच्छा कोनी होगा। तू बात मान ले ना, तो मैं लिमिट क्रॉस ए कोनी करूँ। के बात मान ल्यूं तेरी? कितनी बार कह दिया? तो मन्ने भी तो तेरे तै कह ली, मैं तन्ने पा के रहूंगा, सुनगी? मैं कोनी आऊं तेरे, एक तलाक, ठीक सै? मेरा पीछा छोड़ दे। मैं तन्ने इतना मजबूर कर दूंगा, मेरे कदमां में झुकणा पड़ेगा तन्ने। तन्ने बेरा ना, म्हारे टुकड़े पड़ो थम। हाथ जोड़ूं तेरे आगे, छोड़ दे म्हारा पेंडा, ना पीछा करे सब दिन। यार, तेरे तै प्यार जो करूँ हूँ, तेरा पांडा कुकर छोड़ दूँ? इब तो पांडा जब छूटेगा, जब तू मेरी हो जाएगी। देख राजवीर, आपां एक ही गाम के आं, ना तो हम भाई बहन लागां, अर तू की सोचे, मैं तेरी लुगाई बणूं? तेरा दिमाग खराब है के? भाई कुकर कहवे है मन्ने? मैं तेरा भाई कोनी। भाई है तू, ठीक है नी? तेरे बाबू ने चाचा कहूं मैं, के लग गया तो? अरे क्यों कहवे तू चाचा? जो मैं कहूँ ना, वा बण जा। क्यां तै बण जाऊं? के जरूरत है? के गाम गवांड और लोग मर गए जो मेरे आदमी ना बन सके? अरे तो के कमी है मेरे में? किसा छोरा चाहवे तू? मैं तो इसा छोरा चाहूँ जो मेरा माँ बाप पसंद करके ल्यावे, ठीक है नी? इब मन्ने बेरा पाट गया, तेरे माँ बाप तो मन्ने पसंद करे कोनी, अर मैं नू सोचूं था प्यार तै मान जा, पर तू माने कोनी। छोड़, के करे तू? छोड़, माँ, बाबू, छोड़। चंपा, ए छोरी, ए, के हो रहा है? यो क्या बना रखे तने? रोवे क्यां तै है तू? चुप हो, एक बार बात बता, के बात हो गई? मेरा तो कालजा लिकड़ा जाए, बता ना, के हो गया? के बताऊं तने, किमे बताण जोगी कोनी। कौन आया था? उसने किते की ना छोड़ी, किसने मुंह दिखाऊंगी मैं? तू के बोलण लाग रही है? कौन आया था, तू तो बता दे। माँ, मन्ने थोड़ा जहर ल्या दे, मैं मरना चाहूँ, मैं किते बाहर कोनी लिकड़ना चाहूँ। तू क्यों मरेगी? मरे तो वो होगा जिसने बदतमीजी करी है तेरे गैल। माँ, इब तेरी बेटी धोरे किमे कोनी रह्या, जो इज्जत थी नी, वा खत्म हो ली। नाम बता उसका एक बारी। देख फिर मैं के करूँ उसके गैल। के नाम बताऊं माँ? कोई और कोनी, वो राजवीर है। उसकी इतनी हिम्मत! हाय, हम गरीब हाँ, तो इसका मतलब हमारी इज्जत पे खेलेगा वो। माँ। देखिए, मैं आगे जाके खड़ी होंगी और थाने तक घसीटूंगी उसने। बहुत दिनां तै पीछे पड़ रहा था माँ, अर आज उसने न्यू बेरा पट गया, कोई कोनी घर में, पीछे तै नी उसने यो काम करया। तू चुप हो जा, हम तेरे गैल हाँ। देखिए, मुंह दिखाण जोगा तो वो कोनी रहेगा। उसने बहुत बड़ी गलती कर दी। तू चुप हो। मन्ने डर लगा था पहले। मैं कहा, चंपा ने अकेले ना छोड़ा करो। न्यू है कबाड़ी तुलवा दिया, पर ना, इन्हें जक रहे सैं। अरे कट्टे, हे भगवान, माथा घर। माँ। क्या हो गया? बेटा। आपां तो किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रहे। किसे ने मुंह दिखाण जोगे ना रहे? के हो गया माँ इसा? किसने के कह दिया? के हो गया? किमे बताओगे? चंपा। के हो गया चंपा के? ठीक ठाक तो सै? चंपा बेटा, जो नहीं होणा चाहिए था उसके गैल तो वो हो गया। जो नहीं होणा चाहिए था? माँ, पहले चुप हो, चुप हो एक बार। के बात सै? वो राजबीर आया था। राजबीर आया था? किमे काम आया होगा। किमे काम कोनी आया, घर में कोई कोन था, चंपा अकेली थी। वो म्हारी इज्जत के साथ खेल गया बेटा। वो राजबीर घर नै आया था। तो राजबीर किमे काम आया होगा माँ, इसमें रोण की कौन सी बात है? बेटा, काम कोनी आया, चंपा अकेली थी अर वो म्हारी इज्जत के साथ खेल गया। माँ, के कहण लाग रही है? हाँ बेटा, चंपा ने बताया मेरे ते। वो तो नू कहे कि मैं मरूंगी, जीऊं कोनी बस। समझा के आई हूँ बेटा उसने तो मैं, पर उस छोरे ने जिंदा ना छोड़िए। माँ, जिंदा? उसकी तो लाश भी ना पावे। देख। बस एक बात याद राखिए, इस बात का बाहर जिक्र ना करिए। बाकी तू मेरा पर छोड़ दे, उसके गेल्या के करणा है, के नहीं, वो मेरा काम सै। बेटा। अर वा कड़ै है? वा भी जा रही थी पाणी लेण, मन्नै लाग्गै घर में थी ए कोनी। अरे तो घर में कोई तो माणस हो, नू देख लो, छोरी एकली सै। अरे मैं खेत में जा रही थी अर वो पाणी लेण चली गई होगी ना, इब ताईं तो। के बेरा था, या कहाणी बण जाएगी म्हारे गैल। कहाणी बण जाएगी नहीं माँ। माँ, थाम आड़ै हो, अर वो चंपा के बेरा ना के हो गया, जब उड़ा रहे हैं, एक बार संभाल दो चाल के। बेटी, तन्नै यो के कर लिया? चंपा। जो गुनहगार है, सजा तो उसने मिलनी चाहिए थी ना। चंपा। उसका के बिगड़ा? माँ, बस, रोने की कोई जरूरत ना। के कसूर था इसका? इसका कसूर यो है। हैवान हो रहे हैं सारे आज की दुनिया में। अपने सीधी जाया करदी, सीधी आया करदी, कदे किसे तै कोई मतलब नहीं राख्या, तो भी दुनिया ने यो सीधापण तो ले बैठ्या। अगर उसके मुंह पर एक थपेड़ मार देती तो आगे टोकै ए कोनी। अर एकली छोरी के कर ले किसे का? आज की दुनिया में इंसान कोनी, जानवर पैदा हो रहे हैं। चंपा, तेरी लाश कागज ते लगाऊंगा, जद उसने मार दूंगा। इतने तो तन्ने घर ते ना ठाऊं। माँ। मौसम खराब। राम राम भाभी। राम राम। के बात, कई दिन में आई? कई दिन में? म्हारा बटोड़ा, हम आणिए जाणिए। अरे नू कोन कहंदा। तो? दर्शन कोनी होए ना तेरे, जब पूछूं था मैं तो। दर्शन ने मैं भगवान सूं आड़ै? तन्ने तो बेरा भाभी, मन्ने तू ए गाल में आच्छी लागे है, और किसे कानी तो मैं देखूं भी कोनी। क्यों, और किसे कानी देख लिया करे, तेरी के आँख फूट रही सै? तै तो भाभी उल्टी लेके पड़े है, मैं जो बात कहूँ ना उसने समझ कोन रही तू। के कहना चाहे तू, सीधा सीधा बता दे ना। मैं नू कहना चाहूँ हूँ, मैं तन्ने पसंद करूँ हूँ। पसंद करूँ हूँ? के कहण लाग रहा है? भाभी, छो में क्यों आवे है? देवर लागू हूँ। फिर पसंद कई ढाल की होवे सै, तू किस तरियां बोले, मन्ने नू बता पहला। जो तू समझे ना, वो ही बोलूँ मैं। आज तो या बात कह दी है तन्ने, आगे तो कह दी ना, ये दीदे फोड़ दूंगी तेरे। अच्छी बात करे भाभी, मैं प्यार ते बोलूँ हूँ और तू छो में आ री है। फेर प्यार ते इसी बात करया करे के? राम राम श्याम श्याम होया करे, फालतू किसे गेल नहीं बतलाया करती मैं। तो किसी बात करया करे, वो बता दे तू एक बार मन्ने। के बता दूं? अर परे नै हो ले, जाण दे मन्ने आड़े तै। लाग गया आड़े। तेरे भाई नै बेरा पटग्या नै, तेरी नाड़ काट के हाथ में दे देगा। भाभी, इसे इसे नै तो मैं रोज देखूं हूँ, ठीक सै, अर मन्ने बेरा तू प्यार। तन्ने मेरा हाथ क्यूकर लाया? भाभी, मेरे तू पसंद इतनी है, अर तन्ने मेरे थप्पड़ मारया। और के तेरी आरती तारूंगी आड़े? ना, थारे बरगे इंसानां नै तो इस देश का लट्ठा गोळ कर राख्या सै। बस भाभी, छोड़ दे। बस भाभी, न्यू तन्ने बेरा के पटेगा। आइंदा जब मेरे गेल्या बोल गया ना, इस तै बुरी दशा करूंगी तेरी, सोच लिए। दिमाग खराब करना आड़े। भाभी, तन्ने जो मेरी बेइज्जती करी है ना, इसका बदला तो लेके रहूंगा। और जब तक तू मेरे बेड पर नहीं आ लेगी, इतने के मन्ने नींद आओगी? माँ। हाँ यार। थारा बेटा ना आया इब लग। कोई बात ना, आ जाएगा, क्यां तै चिंता करे है? आए माँ, चिंता तो हो ही जा है। कोड बर का जा रहा लिकड़ के, और तन्ने बेरा सै, सारी हाण छो में रह है। मेरा तो कालजा पकड़या जा रहा है। घणी चिंता ना करे, किमे काम हो गया होगा। देखो, बस काम में होया हो, खामखाई में किमे उल्टा सीधा छो में कर दिया ना, तो मुश्किल हो जाएगी। या तो बननी थी जो बन ली, इब न्यू जिंदगी भर का बैर के बांध्या जा है माँ। फिर भी मन में जो बात सै, वा लिकड़े तो कोनी। माँ, मन्ने के भूंडी लागे थी, थामने भी बेरा सै, मन्ने तो अपनी बाहण ते भी प्यारी थी वा, पर बस की बात तो कोन्या नै। अरे, काल नै कौण सा और गेल कर देगा तो के करांगे? सिर पे बाप का साया म्हारे नहीं, ये थामे दिखो हो। के करूं? थाम समझाया करो उनने। यो कोई जीणा सै के, हैं? भगवान तो म्हारे गैल है ना, हाथ धो के पीछे पड़ लिया। मेरा नहीं, हमने इसा के काम करे थे भाई, माँ। जो इसे दिन दिखाए हैं राम जी ने। थामने कुछ ना करया, वो कहा करें ना, छठी के लेख अर उघाड़ उघाड़ देख, अपने कर्म में लिख राखे थे ये, अर अपने तो फालतू चंपा के ये बीती होगी उस पे। बेचारी चिल्लाई भी होगी, म्हारे तै आवाज भी लगाई होगी उसने। वो छोटी सी जान, उसने कति भी तरस कोनी आया। माँ, तरस आओ तो ये काम हुए कोनी। अरे, या तो कुछ भी कोनी, इब तो इसा जाण गेड़ा आ रहा है, 2-2, 3-3 साल के ना छोड़ते। पता नहीं माणस इंसान कद बनेगा। अरे, इब के वो है, इंसान तो जा लिए, पहलड़े होया करते, इब तो जानवर ए जानवर हांडे हैं। सही कहे, कलयुग सै यो, कुछ भी हो सके इसमें। पर देखे ना, घर कति खाली हो गया। मेरा तो जी भी कोनी लागता इस घर में। राम जी मन्ने और उठा ले। माँ, किसी बात करण लाग रही सै? थारे बिना म्हारा कौन सै? म्हारे कानी तो देख लो, मरण ने तो एक सेकंड में हम भी कर जावांगे किमे, फिर के फायदा है? कुछ आनी जानी तो कोन्या ने। किसे ने किमे कह भी कोन सकते, मन की बात मन में ही ले बैठे हैं। मैं तो न्यू कहूँ भगवान, इसा किसी और बाहण बेटी के ना हो। माँ, या तो दुआ आपां 24 घंटे करां सां, इसा तो काम दुश्मन गेल भी ना होवे, पर के हाथ अड़े हैं। अर सोचनी तो चाहिए नी इंसानां ने, पर ना, इन ते तो जानवर भी अच्छे हो रहे हैं आज के टाइम पे, वह भी समझदार हो रहे हैं। इनका बेरा ना बुत्त में कद बड़ेगी। अरे बाहण बेटी तो सबकी बराबर हो सै ना। भगवान फायदा देखण कोनी लाग रहा है, इंसाफ जरूर होगा, आज नहीं तो कल। भगवान के घर देर है, अंधेर कोनी। बस न्यू आस लगाई बैठी हूँ कि बस जल्दी इंसाफ हो। देखो माँ, के होगा अर के ना, मन्ने तो भरोसा रहा कोनी। क्यों, सब पिस्से का खेल हो गया अर वो अपने धोरे सै कोनी। पर थारे बेटा ने समझाया करो थोड़ा सा, किते खामखाई में पैर फंस गया ने तो मुश्किल आ जाएगी। एक वो ही तो है अपना ऊपर सहारा, जब उनका भी कुछ हो गया तो कड़े बड़ांगे आपां। ठीक सै, समझाऊंगी। उसका तो दिमाग ही और हो गया है। मेरे धोरै तो 2 मिनट भी ना बैठे। थारे धोरै के, मेरे तै ना बोलता, थारे धोरै 2 मिनट तो बैठ जाता होगा। मैं तो बस आवै सै अर जा सै, रोटी भी ना खाता टाइम तै, धक्के तै आधी रोटी, एक टूक खा लिया, नू थोड़ी जिंदगी पूरी होवे है। ठीक सै, तू ध्यान रख्या कर उसका भी अर अपना भी। फोन करके पूछ ले। ना मिलता माँ, जब तो घबराहट हो रही सै, फोन पे बात तो हो जाती कित सै। देखो, मेरी बात सुनो आप। आपने एक प्लाट तो देख लिया, हाँ। घर भी आपने देख लिया, और एक यो 200 गज का पूरा प्लाट एक यो है। अच्छा। और देखो, भैंस भी राखै सै, गां भी राखै सै, दूध, सब क्यांहे की मौज सै। और थोड़ी देर में छोरा होगा, वो आपने देख लियो, जिसा थारा पेटा भरे, उसके हिसाब से आपने समझ में आके, बोल बतला के, और ठीक लागे तो आपने हाँ भर दियो। ठीक। छोरा एक है जी आपका? एक है जी। देखो जिसा है, काम तो समझ में आ गया, बाकी छोरा आ जा, छोरे ने देख लेंगे। बाकी मैं तो आपने एक बात कहूँ, कदे तड़के किमे बात हो तो इबे बता दियो, मेरे पर लेण देण किमे नहीं सै। लेण देण भगवान ने सब किमे दे रख्या है। अगर सै सजन। इनने मेरे तै सारी बता दी, इनने छोरी चाहिए, बढ़िया छोरी चाहिए, लेण देण के भूखे सैं ही कोनी। छोरी का हिसाब जी दाऊं पढ़ा लिखा राखी सै, घर के सारे काम कर ले है, काम करण में कोई दिक्कत कोनी। ठीक है, जो राम ने के चाहिए। हाँ, लेकिन सुक्की छोरी है जी मेरे पास। कोई आंट कोनी जी। यो के रे? अमीन? का रे? के है यो? यो, वो का है ना? किस के लगे? पापू तै के डरै। किसने करया है यो? यो मन्ने। के बात? हाँ। एक मिनट। मिनट भाई, बुझण दे, बात कैसे बुझण दे। के बात? सै मन्ने जीते मार दे, लेकिन मन्ने जो काम करना था ना, वो कर दिया। बेटा, इब तो जेल में जागा। कोई दिक्कत कोनी ना, जेल में माणस जा है, डांगर ना जांदे। अरे तू माणस मार के लिया? अरे, अरे इनका घर नहीं लिया। ना, गंदा नाला में कोनी गेर के आया इसने, तेरा घर ना उल्टा लिया आया। अरे मन्ने तेरी खातिर के कोनी करया, एक घर में राख्या था, तन्ने यो काम करया है। ताऊ, तेरा भला हो, तन्ने हम घर में राख लिए, लेकिन जो इसने करतूत करे ना, वा बता दूंगा। कर के दिया पहले, वो तो बता भाई, कर के दिया इसने? के करया इसने? इसने? हाँ। इसने म्हारे घर की इज्जत लूटी। इज्जत? हाँ, इज्जत। वा मेरी भाण नुए ना मरी। फिर इब ताईं तन्ने मेरे ताईं क्यों कोनी बताई? ताऊ, जै तन्ने बता दियो ना, बस दो चार थप्पड़ मार के छोड़ दे रे इसने। अच्छा, मैं इसा लगा लिया तन्ने। कोई भी बाप हो, अपने औलाद ने तावळा मारया ना करे। मेरी बात सुन ले ताऊ, देख, छोरे में खोट था ने, अड़ोस पड़ोस तै कहीं ना कहीं बात थोड़ी बहुत आई होगी। इसका मतलब बात हमने बेरा था पहल का, लेकिन इस चीज का जी मन्ने कोई नहीं बेरा। ये मेरी सीरी जरूर है, फिर घर बरगा बर्ताव करूं इसके गेली। इन तै पूछ लो, एक बात का भी नहीं बेरा मन्ने। एक बात बाप ने सारा बेरा अपने बेटा का, ठीक? ये संस्कार दिए थे के थमने अपने बेटा तै? संस्कार है। बस। थम मेरे धोरै कै साल हो गए रहंदे, अरे बेटा, तेरा बाप भी मेरे धोरै रहा करता। आज तक मेरी इतनी भी गलती ना आई सै, संस्कार की बात करो आप। ताऊ, जब बे तो यो आड़ै पड़्या है, नहीं गंदा नाला में पावे। तन्ने फांसी तुड़वाऊंगा, मेरे ऊपर ताईं पहुंच सै। ताऊ, तू इसने तो फांसी तुड़वा देगा, जद इसने इसकी भाण गेल गलत काम करया, जद कित जा रहा था तू? इसने मेरे गेला भी यही हरकत करी थी। इसे वर्गे जानवरां ने तो म्हारा भाण बेटियां का बाहर लिकड़ना बंद करवा रख्या है। अर मैं तो न्यू कहूं सूं, ठीक करया मेरे देवर ने इसती मार दिया। अर मेरी बात सुन भाई साहब, के कहवे है, फांसी तुड़वा दूंगा? फांसी तो तू तुड़वा देगा, इसने मान ली तेरी बात है। अरे यो देख, इसने आज इसकी भाण थी, वा इसने नोच नोच के मार दी, उसने इंसाफ कौन देगा? थोड़ी ही वो तो शर्म कर, किसे की भाण बेटी थी वा, किसे की जाई थी वा। अरे वजीर, एक के बात कहूँ, इस तरह शैतान का तो यो ही काम होना चाहिए। बाकी तेरी मर्जी सै, इस तरह शैतान पर आंसू नहीं, बल्कि इसने तो और टुकड़े टुकड़े करके ना काट के गिर देना चाहिए खुद बाप ने। ठीक कहो जी, मेरी गलती हो जो मन्ने थारे आगे किमे कही, मन्ने कोनी बेरा था, मेरे घर में शैतान पैदा हो रहा है। मेरी बात सुन ले भाई, जो इसके साथ हो गया बहुत बढ़िया हो गया, पछतावा ना करे, क्योंकि इस तरह राक्षसां का यो ही हाल होगा। और भाई जो तन्ने करया ने, वो बिल्कुल ठीक करया। अगर तेरी जगह मेरी बाहण, इसकी बाहण, इसकी बाहण, किसे की भी होंदी ना, तो भी इसका यो हाल होणा चाहिए था। मैं तेरे साथ सूं भाई। अर आजकल जो समाज में चाल रहा है, जड़ै देखे उड़ै भाण बेटी सुरक्षित कोनी। रात के टाइम, दिन के टाइम में इस तरह के दरिंदे जो राक्षस हैं, और नोच के खा जाए हैं इस तरह के हरामजादे। भाई तन्नै ठीक करया, ठीक है, और इसका जो हाल होया वो बिल्कुल ठीक होया, और हम सारे मिलकर नै तेरे साथ सां। और इसनै ताऊ एक काम कर,